उत्तर भारतात सोमारा सकाळी मोठ्या ताकीचो भूकंप झालो. म्यानमार, बांगलादेश आणि भूतानाक 6.7 रिक्टर ताकीचे भूकंपाचो धक्को बसला. इम्फाला लागसार भूकंपाचे केंद्र असा. रिपोर्ट येतात ते प्रमाण आता मेरेन 8 जणांक मरण आयलां आणि 90 जण जखमी आसात. केंद्रीय गृह मंत्रालय परिस्थितीचेर नजर दवरून आसा. एनडीआरएफाच्यो टीमी बचाव मोहिमेचेर आसात. रात को हम सो रहे थे, 7:30 बजे से झटका लगा, हम बिस्तर से उठ के दौड़ने लगे. दरवाजा भी हम खोल नहीं पाए थे, हिलते रहे. या क्या हुआ क्या है, पहले से जीवन में पहले बार इतना बड़ा भूकंप मैंने देखा है. शायद बहुत बड़ा कहीं पे टूट भी जा सकता है बिल्डिंग में. अभी करंट भी चला गया है, मालूम नहीं कहाँ क्या हुआ है. Today morning, actually at 4:35, an earthquake of 6.7 magnitude has occurred in the Manipur, which was having epicenter in the northwest of the Imphal, which was having a depth of about 17 kilometer. Reason is that because the Indian plate is also subducting and subducting under the Burma plate, and in that this is a very sensitive area which is already in the zone 5. बात है इसके संबंध में मैं जानकारी ले लूं और सभी चीफ मिनिस्टर से मैं कांटेक्ट कर रहा हूं. कुछ चीफ मिनिस्टर से हुई है, असम के चीफ मिनिस्टर से भी बात हो गई है और मणिपुर के चीफ मिनिस्टर से कांटेक्ट नहीं हो पा रहा है, लेकिन वहां के चीफ सेक्रेटरी से हमारी बातचीत हुई है. पूरी स्थिति का मैं जायजा ले रहा हूं और वैसे कोई चिंता की बात नहीं है जो अभी तक जानकारी प्राप्त हुई है. वैसे केंद्र सरकार के द्वारा जिस भी प्रकार के सहयोग की यहां आवश्यकता होगी, केंद्र सरकार पूरी तरह से सहयोग करेगी. दृष्टीचे लाईफगार्ड 7 दिवसांसावन संपार आसात. सोमारा लाईफगार्डांनी पणजे रॅली काढून निदर्शनं केली. सरकारांनी दृष्टी व्यवस्थापनान अन्याय केला म्हूण कामगार बोवाळ मारतात. जायती पगार वाड आनी मागिल्ल्यो गजाली दिनात म्हूण लाईफगार्ड संपार गेल्यात. लाईफगार्डांच्यो मागण्यो तडीक लायल्यो ना जाल्यार बीजेपीक वेंचणूक म्हारग पडटली म्हूण आयटक उलयता. लाईफगार्डांनी सोमारा पणजे रॅली काढली. दृष्टीचे लाईफगार्ड फाटले 7 दीस जाले बेमुजत संपार आसात. कामावेल्यान काडिल्ल्या 17 लाईफगार्डांक परत घेवचे, पगार दोबरात करचो म्हूण तांची मागणी. कॉन्ट्रॅक्ट दिता आसतना तुझे लायसन आसा काय ना ते पळोवपाक जाय, तुजो पीएफ आसा काय ना ते पळोवपाक जाय, ईएसआय आसा काय ना ते पळोवपाक जाय. ह्या सरकारान ते सुद्धा पळोवंक ना. कितें तरी कमिशन घेतला आणि कॉन्ट्रॅक्ट एका दिला आणि आम्ही निषेध करता अशो कॉन्ट्रॅक्ट दिलो बिकॉज लायसन हॅज बीन ऑब्टेन सबसिक्वेंट टू द कॉन्ट्रॅक्ट विच इज अगेन इलिगल. आम्ही एक रॅली काढल्या म्हणून ह्यो रॅली पदयात्रा गावागावांनी जातल्यो. बीजेपी आड वातावरण तापोवपाची तयारी ट्रेड युनियनाच्या फुडाऱ्यांनी केल्या. When the Honorable Minister Dilip Parolekar called us and he said, I acknowledge the fact that we have not resolved the problems of the 17 workers. But then the Chief Minister has not acknowledged. If the government thinks that this struggle will just collapse, they are highly mistaken. They do not underestimate the depth of our organization capacity to fight back. The government should not underestimate, and if they do, that is their good luck to them. I only want to tell them that this struggle will hit back at the soft underbelly of the government. No less, no more. प्रुडंटा खातीर देवेंद्र गावकार. मडगांव रावणफोंड सुरो हल्ल्याच्या प्रकरणात 2 जाणांक अटक केल्या. आयतारा सांजे 2 गटांत केस्तांवां जाल्लीं. 4 जाणांच्या गँगान रोहन चव्हाणाक सुरो मारलो. ताचेर हॉस्पिसियोंत सध्या उपचार चल्ल्यात. ह्या प्रकरणात पुलिसांनी मुस्ताक शेख आणि कृष्णा होसुरे दोगांक भितर उडयल्यात. अक्षय नायक आणि साई कवळेकार ह्या दोगांक पुलीस सोदतात. रावणफोंडा आयतारा सांजे 2 गटांत पेटले. रोहन चव्हाणाक सुरो मारला. ताच्या हातार, फाटीक आणि पोटाक मार लागला. पुलिसांनी मुस्ताक शेख आणि कृष्णा होसुरेक भितर उडयल्यात. अक्षय नायक आणि साई कवळेकार ह्या 2 जाणांचो सोद चल्ला. तेंच्यांनी तो एक चव्हाण म्हणून एकट्या भुरग्याचेर असॉल्ट केलो विथ नायफ. बाय द टायम वी रीच थोडे एस्केप जाले. 2 जाणांक आमी अरेस्ट केले, कृष्णाक आनी मुस्ताक, दोगांक अरेस्ट केले आसा. आनी 2 जाण सध्या एब्सकॉंडींग आसा. ताचो सर्च चालू आसा. रिजन तेंचे एक इट इज रेगुलरी लायक ऑन द फ्रेंडशिप डे तेंचे तोंडा तोंड जाले ते दोनूय ग्रुपांचे. सो ऑन दॅट डे वी कॉल्ड देम एंड वॉर्न देम. दॅट टायम इट वॉज नॉट फायट लायक.
म्हणून आता हे वायगाबॉन्ड्स आहात ते सगळे आपण सोडले गेले अशा रस्त्यार. सो दे आर डुईंग दिस, सो वी विल कंट्रोल रिकवर केलं असं तुम्ही नॉट एट. प्रुडंटा खातीर सावियो डायस. घेऊ एक विराम.